जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ एक नया ब्लॉग के साथ में। मैं ह संगवारी हो, मैं ह जात हूँ आज, ये देखो कहाँ जात हूँ, अनुमान लगा लो। और फूल संगवारी हो, सब्बो फूल है ना आज टूट गए हैं। ये देखो आज फूल के भारी कमी, चरचर ले फूले रहा है, जब फूल नहीं दिखा तो फूल जो है ना वो ऊपर में है, पूरा फूल है। तोड़ो रे फूल रे, तोड़ तो फूल तोड़, तोड़ तोड़। देखो संगवारी हो, मैं जात हूँ आज महाशिवरात्रि हरे तो एदे जल रूप में जात हूँ भगवान में, महादेव में। गाना चलत संगवारी हो रहा है और एदे फूल तोड़वात हूँ। फिर ना भगवान में चढ़ा के आप हो। महाशिवरात्रि के आप मन ला बहुत बहुत बधाई हो संगवारी हो। जय महाकाल, जय शिव शंकर। ए संगवारी हो, फूल तोड़वात हो, फूल तोड़त हे, फिर पूजा करे बर जाबो। कनेर के फूल हरे संगवारी हो, कनेर के फूल चढ़ाए से ना बहुत पुण्य मिलथे कथे, काबर एला स्वर्ण से तुलना करे गे हे कनेर फूल के। तो चलो तोड़वाथन फूल, चलथन महादेव से, वहाँ आप मन के भेंट कराथन। ए दे संगवारी हो, फूल और ना ये सब तैयार हो गए हे। अब चलो पूजा करके आथन। ए दे, ये जगह है शंकर भगवान। 4 बजे के पूजा पाठ हो गए संगवारी हो आज। ए दे भोले बाबा में सब चढ़ गए हैं। जय भोले बाबा। तो संगवारी हो, मिलथन आप मन ला यहाँ के पूजा उजा करके। संगवारी हो, मैं रंगोली बना रही हूँ मंदिर के पास। रंगोली बना रही हूँ। बन गई तुम्हारा रंगोली? मैं कैमरा दिखा। दो दो आग लगाओ भाई, बढ़िया फ्रेश फ्रेश लगाओ, ठीक है। का कथे ल बनात हे तेला, झिलरा कथे, झालर कथे, हैं? फुलेता, फुलेता बनावत हे। हैप्पी महाशिवरात्रि। अउ कब तक ल करहू? का बनावत हो जी? हवन कुंड। वीडियो बना दिया, हाय करो। एक ठन अउ। एक ठन अउ लाबे जा। कहाँ का हे मिस्त्री बनैया? अंडागांव के हरे। त गोल बनाने यार, अंडागांव के हरे। क्या हुआ, एक करके आओ। ओती चलो ना, ओती, ओती। ये जग जाओ, ये जग खड़ा हो जाओ ऐसे। Photo shoot. नहीं, नहीं, सूट लेने वाले, सूट लेने वाले। एक सूट, एक सूट। सूट वाले मन बैठ जाओ, सूट वाले मन। हाँ, ले, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। बैठ जाओ, तुमन ज्यादा अच्छा रहो। संगवारी हो, मन चौरा। कैसे बैठे हो तुमन ह वो? हैं? पूजा करवाबो कि बैठे हो? महाराज नहीं आए हैं? अब हो गई तैयारी। देखो संगवारी हो, ये मन है ना महाराज के इंतजार करत हे। आज महाराज बहुत व्यस्त चलत हवय। भुखाए बिचारी मन ह महाराज ला देखत हे, आही तबक तबक पूजा करबो कहिके दे पूरा तैयारी हो गए हे। और अभी तक ला महाराज ह एती ओती अभी जातेच हे, अभी खाली नहीं होए हे महाराज ह। अउ ए दे, ये हमर शंकर भगवान के मड़वा हर, ए दे दू ठन, ए दे शादी तो नहीं होवय, लेकिन मड़वा जरूर गड़िया दे हवय लइका मन ह। ए दे हमर शंकर भगवान बढ़िया पूजा के बाद मस्त दिखही। अउ ए दे का हरे, कमेंट करके बताहू संगवारी हो, ये नरियर हरे कि पपीता हरे कि का हरे, ओला कमेंट करके बताहू। बने रहू संगवारी हो ब्लॉग में, पूजा के टाइम दिखाबो का होथे तेला। अभी भी महाराज आए टाइम में संगवारी हो, ये दे मेकअप वेकअप चलत हे, जय महाकाल के। का कथे, का बनात हे, बनात हे तेला का कथे? तीन तिलक कथे का बनात हे तेला? नहीं जानो का कथे तेला, महादेव कथे। महाकाल के दे हे बनात हे तीन तिलक, सब रावण बनत हे, रावण अइसने लगाए नहीं हे, वहाँ सब रावण बनत हे। त रावण अइसने लगाए नहीं, अइसने वाला टीका शंकर भगवान के। महाकाल के भक्त है, तेकर कारण। हाँ। नान नान बनात हे संगवारी हो एकदम। अउ का हरे बनात हे पीला पीला हरदी हरे, का हरे? चंदन। चंदन, का चंदन हरे? पीला चंदन। पीला चंदन। मैं छुही हरे कहात रहेंव, छुही। नागेन्द्र नमः स्वाहा, नवक्तवाय नमः स्वाहा, रक्तधाराय नमः स्वाहा, हाराय नमः स्वाहा, पुष्पदन्तबिन्दे नमः स्वाहा, यावाग्राय नमः स्वाहा, शस्त्ररक्षाय नमः स्वाहा, शस्त्रप्रदे नमः स्वाहा, अपवर्गप्रदाय नमः स्वाहा, अनन्तनाय नमः स्वाहा, तारकाय नमः स्वाहा, परमेश्वराय नमः स्वाहा। ओम शिवाय नमः स्वाहा, ओम शिवाय नमः स्वाहा, ओम शिवाय नमः स्वाहा। ओम विष्णवे नमो नमः स्वाहा, ओम विष्णवे नमो नमः स्वाहा, ओम विष्णवे नमो नमः स्वाहा। ओम गुरवे नमः स्वाहा, ओम गुरवे नमः स्वाहा, ओम गुरवे नमः स्वाहा। ओम श्रीमन्मंगलाधिपते नमः स्वाहा, लक्ष्मीनाभ्यं नमः स्वाहा, उमामहेश्वराभ्यं नमः स्वाहा, फणीन्द्राभ्यं नमः स्वाहा, सतीपुरुषाभ्यं नमः स्वाहा, मातृपितृसर्वभ्यो नमः स्वाहा, इष्टदेवताभ्यो नमः स्वाहा, कुलदेवताभ्यो नमः स्वाहा, वास्तुदेवताभ्यो नमः स्वाहा, सर्वभ्यो नमः स्वाहा, सर्वभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः स्वाहा। हरि ओम, ओम सिद्धि बुद्धि सहित श्रीमन्मंगलाधिपते नमो नमः स्वाहा। ओम गण गणपते नमः स्वाहा। ओम नमः स्वाहा। ओम हनुमंते नमः स्वाहा। ओम हनुमंते नमः स्वाहा। चल दास जी, पालतू। चलो नाचो, फोटो नहीं खींचत, वीडियो बनात, वीडियो। मोर जैसे सूट लेना।